कर दो, तू ही नमस्कार कर दो, हमर मियाजे न ठीक। नकदी बॉज के जितना दर्शक हथिन हमर उनकर सादर अभिनंदन है, नमस्कार है। लेकिन तू काहे मुंह लटकैले है बाबू? अरे फिल्म देखे चल गेली हल जी। तो बढ़िया बात है, फिल्म देखे जाए तो आदमी खुशी खुशी आवा है, तो तू ऐसे काहे होला? अरे तो दबंग 3 देखे चल गेली है। तो दबंग 3 तो बढ़िया फिल्म होना चाहिए भाई। दबंग 3 सुपरस्टार के फिल्म है यो। ठीक है, सुपरस्टार के फिल्म है समझे, लेकिन अच्छा होलो तोरा ना ले गेलियो, ना तो तू सुपरस्टार के ढेर गाली देतू हल। अरे तयाज के फिल्मा में कोई कहानी वहानी थोड़े हो भाई। अरे चल दो चार 10 गो जुट गया हो का तो अकेल के यही तो फिल्म हुआ है। अरे तो ना और में स्टोरी हुआ है ना गाना हुआ है। अब बस दो चार गो मोटा मोटा आदमी एले और खूब पिटल को ढंगल का, बस यही तो फिल्म है। दबंग नामे है तो दबंगे नहीं रहती हो। और मैं स्टोरी कौन से ली कौन से स्टोरी ना है, ठीक है मना लिया है तो और का, लेकिन का बोलियो कुछ हौरे चीजें बना दल के है, ऐसा बवासीर बना दल के है, ऐसा बवासीर बना दल के है ना कि ओकरा मतलब बयान करना मुश्किल है कि कौची बना दल के है दबंग 3। माने पैसा वसूल ना होलो तो है कि हम समाज रह लिए है पैसा वसूल। मैं मान के कि समाज में ना रह कि जे टिकटवा खरीदली उ पैसवा के माने सधाइए बैठ के पूरा देख के अच्छा कि जान बचा के भागिए। माने एकदम में बेकारे बंडले बना दल के, बंडल कमांडल है एकदम देहंडल बनिल के था। अच्छा ऐसे हो ऐसे फिल्म बना है ये, बिना मतलब के कुछो बोल रहा है। हाँ कुछो कर रहा है। का सवाल है कि तू सलमान खान है तो कुछो करबू। त तू समझ रही है उ जमाना हमर जमाना के तू फिल्म ढूंढ रही है तो भेटते हो। अब हम लगाओ कि हमनिए के फिल्म उलिम बनावे पर तो कुछ बढ़िया कहानी लिखे पर बात होला है। लेकिन गाना देखो फिल्म ऐसा होना हुआ वाले पहले कि शुरू से कास्टिंग से लेकर के अंतिम तक दर्शक के उठे के मन न कर रहा फिल्म के वो मतलब होले जरा में गाना है, जरा में ट्रेजिडी है, कॉमेडी है, हर प्रकार के चीज फिल्म में होना चाहिए ना कि मन लगे। अब एक चीज बाकी तू देखा रहा है दबंग 1, दबंग 2, दबंग 3, दबंग 4, दबंग 5 लगा कि नामे ना मिल रहा है ऐसा लगे फिल्म दुनिया के नाम के कमी हो गए। हाँ तो कुछ आइडिया के कमी है, नाम के कमी हाँ। है। अब पुरनका गनवा के बनैले है ओकरा में देखो मुन्नी बदनाम होले दबंग 1 में, एरा मुन्ना बदनाम हो गया। हाँ तो वही चीज मुन्नी के मुन्ना कर दा, अपनी चुन्नी कर दा, चुन्नी के चुन्ना कर दा, यही करवाओ करवा कुछ। हाँ, चुन्नी के चुन्ना करके दर्शक के चुन्ना लगा रहा है। एक गो हीरो के दबंग 3 वो धूम एलो हल दिमाग में आ रहा है। धूम 1, धूम 2, धूम 3 बना दिया, धूम 100 तक। धूम 3 बनिए गेले उ सब बढ़िया पैसा कमाइल के। कमर पैसा तो कमाल देखा, ये तो महंगाई हो गए ना कि दुइयो दिन फिल्म चल गई तो 100 करोड़ हो गए। नाम बढ़िया बढ़िया। पहले तो 10 रुपया में देख ले हलू फिल्म, 5 रुपया। हम अपन जमाना के मतलब बात कर, जब जब हम नहीं जब जाली ना तो 10 रुपया में फिल्म आले देखा ली। जब 10th में पढ़ा ली त छुप के जा ली त 10 रुपया लगा ली। हमने के 2 रुपया 45 पैसा, 1.5 रुपया, बस यही तो फिल्म के दाम हाल। हाँ तो अभी 200 250 लग जाए ना। ओकरे में कितना बढ़िया बढ़िया देखा ली, कैसन कैसन फिल्म हम देखलू हैं। आजकल तो एको फिल्म हमको तो फिल्म हॉल जाए के माने नहीं करता है। कारण है ना कि आज के फिल्म एको बढ़िया होबे न करा को, और हमें जरी सा भी कोई स्टोरी ना रहता हो, कहानी तो नहीं रहा है तो बतिया ठीक है कहा। लेकिन कोनो कोनो फिल्मा में ऐसा चीज रहा है ना। दबंग 3 में का तरह बोलियो सलमान खान अपने राइटर हथुन फिल्म के, अपने गाना लिखल थुन, अपने गैलथुन है। हमरा तो लगा डायरेक्शन भी अपने कैलथुन होत, डांस भी अपने कर लेथुन, उनका कोई सिखावा उखावा ना है। बेल्ट खोलथुन अब ऐसे ऐसे लगी थी ना कि मठा मारला ने कैसे मठवा माहे वाला महिया में कैसे रसिया फंसा के ऐसे ऐसे करा है। तो आर्थिक युग के जमाना ना हो। सलमान खान देखला कि कने राइटर के हम रुपया देवे जाम, और सिंगर के रुपया देवे जाम, म्यूजिशियन के रुपया देवे जाम, सब अपने कर लेंगे, अपने कर लेंगे तो रुपया सब हमरे भी आवेगा ना। माने टंगिया बसुलवा वाला कहानियां है। अच्छा अच्छा। पुराना जमाना में यो कहावत है कि टोंगी से जब कटा है ना लकड़ी तो कुछ छिटका छुटकी एने ओने गेल। हाँ। त देखे सब आदमी चुन चुन करके भी ले जाए घरे, ओकरा से सब के जरी मने फायदा होवे। तो वैसे ही अब बसुलवा कुछ करता है कि वो छिलता है ना तो अपने अगुआ में सभे ले ले चले लो। हाँ। ओरा से कोई के फायदा ना होला। ना होला। तो वही कौन सलमान खान किया। अच्छा। वो देखा कि कने हम म्यूजिशियन राइटर के चलेंगे खोज ले, इतना दिन से काम कर रहे हैं, डायरेक्टर भी हो जाए हम ही, सब कुछ हो जाए हम ही। तो है भाई, सर्वे सर्वा भाई हैं तो सब हैं। सब है बिल्कुल। तो सलीम खान के बेटा हथिन तो जरी मनी लिख भी तो सकिए से कहते। तब पब्लिक इतना बुड़बाक ना ना हो जी कि हर घड़ी तोर तोर जैसे कि झांसा में आई तो फिल्म देखतो, कुछ बढ़िया रहतो तो देखतो, ना तो बॉक्स पर फलॉप हो तो फिल्म। अमिताभ के भी फिल्म फलॉप होवा ले, ऐसा बात ना आले, बेमतलब कर भूखा तो फलॉप ना होता है। तो भाई जाना है देखो, कुछ बात वही है ना कि बैठल बैठल सलमान खान के दहिया जरी चौड़ा ना है। अच्छा जरी सुन दहिया में ऐठलो दहिया तक कल चलो एगो फिल्म बना देते हैं। कौची बनाता भाई, दबंग है ये है, थ्री अरे बना और- दो, उसमें थ्री लगा दो आगे बस। आजकल रियलिस्टिक फिल्म ना बनी हो, सामाजिक पारिवारिक कुछ ऐसा फिल्म बने कि देखने साउथ से के फिल्मों परिवार में- हाँ ये एगो बात बड़ी चुन के तू कर रही है। एरा से अच्छा साउथ के माने फिल्म रहता है हाँ। जिसको में खूब बढ़िया बढ़िया कहानी रहता है। देखो बाहुबली के, हाँ भाई, और डबिंग करके हिंदी में लाता है हाँ। तो देखने में बड़ा आनंद आता है। अब मगही फिल्म भी देवन मिश्र निकल रहा है ठीके हले। हाँ देखिए स्टोरी ओरा में कितना बढ़िया बढ़िया हले। तो आप एक आध गो लिखू ना मगही फिल्म। हम आगे ही फिल्म एगो बनाओ हमनी सब ठीक का हला। हाँ, लेकिन अच्छी बात। रुपये ना हो, प्रोड्यूस के कर तो। हाँ प्रोड्यूसर रहना चाहिए ना भाई। देखो सलमान खान पास पैसा है तो कुछ गुहो बना दे। कुछ बना देती पर्दा पर चलिए जीती, सही बात का है। हाँ, हमनी बढ़ियो चीज बना देबू ना। हाँ, तो पैसे ना हो तो तो पैसे देखतो ना हो के। तो देखतो के, सही बात। चला ठीक हो, शेयर करहु, अच्छा ना लगलो ना वीडियो तो त। एकरा में जे है सकी तू दबंग जे देखे गेलहु ना। हाँ। ता ओकरा इतना बढ़िया समीक्षा ना कैलहु तू। ना मतलब समीक्षवा जे कर रहलू है इतना खराब है एकदम। अब उ छोड़ दो दर्शक पर, अब हमनी ज्यादा समीक्षा ना करबे, कहीं आँय? सलमान खान देख ललकी तो हो सके हमरा धर के मारे भी लगे, ओकरे घर देने से जाए पड़ा है ऑफिस हमरा। भगत टाइगर यहाँ तो वो बहुत छोटा हाँ मोटा वो चीज तो ना भाई है। तो बड़गो टाइगर है। हाँ वो वो टाइगर वो तो आओ भगत टाइगर है, वो बड़गो टाइगर है। वो आओ डर लगा है, गाड़ी उड़ी चढ़ा दल की तो दिक्कत ना, में ना, पड़ जाए। टाइगर जिंदा है भाई। टाइगर जिंदा है। कुछ हमका मत वो कर। अपने टाइगर जिंदा हाँ है। बिल्कुल बिल्कुल। चलो ठीक है, शेयर करू। हाँ ठीक। जय बिहार, जय मगध, जय हिंद। ई तो अनुभव वालो जब फिल्म के लोल देखे ही हम आपन नगर हम जब खत्म कराई तो तू फिर एगो कहानी छेड़ दे। ऐसे बातें तू बता दे कि उतना बढ़िया स्टार के तू एकदम कर रहे कि कुछो न के तो का कही। चला ठीक है। अच्छा, ठीक। मगदी आज के दर्शक के फिर से धन्यवाद कह दइए और हाँ। बाद जो है सो कि नमस्कार भी कर दइए। ठीक। हाँ वीडियो जय के शेयर हिंद। करहु। जय जय हिंद, जय जय बिहार। भारत, जय मगध, जय हिंद।